लेकिन एक भाई अपनी बहन से कह रहा है, रक्षाबंधन का त्योहार है, और रखिया बांधावे खातिर और पटना से हम अलियोगे, तोरा खातिर सुने के बहिनी और चांदी के पयलिया लेके अलियोगे, है ना। अरे राखिया बांधावे ले हम पटना से अलियोगे, अरे राखिया भाई कहता है कि बहन, ए बहन, और राखिया बांधावे खातिर पटना से हम अलियोगे, अरे राखिया। और हम ऐसे नहीं आए हैं बहन, राखी जब तुम मुझे बांधोगी ना, तो राखी बंधाई में मैं नेग लेके आया हूं क्या। और राखिया बांधैया के बहिन पयलिया लेके अलियोगे, आगे राखिया बांधैया पटना पयलिया लेके अलियोगे, और राखिया बांधावे खातिर पटना से अलियोगे, आगे राखिया बांधावे खातिर। बहिन कि रखिया बन्हावे खातिर हम पटना से लियोगे, आ इतने ना ए बहिन तो नहीं रूठी है, तनिको नहीं सोची है, तनिको नहीं सोची है। मनवा में कोनो बात के चिंता नहीं करी है। ये बहिनी इतने ना नेग में हम चांदी वाला हम पायल ले ले हैं, खाली पायलिए ना, अरे पटना के 5 स्टार होटल से, और डब्बा में बंद कई के मिठाइयों लेके अलियोगे, आगे राखिया बांधावे खातिर पटना से अलियोगे, आगे राखिया बांधैया के बहिनी, और राखिया बांधैया बहिनी पयलियो लेके अलियोगे, आगे चांदी के पयलिया के बहिनी।
कमी हम बह दे बोले कि तू चिंता नहीं करे हैं तोरे में बसा है भैया के परान गे इतने ना तोरा खातिर दिलवा में है कुछ यार मान गे बहन तो चिंता काहे कर रहे अरे जेकरा इतना ऐसन ऐसन 55 गो 6 गो भाई रहते ओकरा कुछ सोचे पड़ते एने वीरू नंदन एने मुना एने बबलू एने चंदन आनंद चंदू राजेश बाप रे बाप एने इतना भैया लोग बा जेकरा इतना भाई बा ओकरा चिंता करे के पड़ी ना बहन ए बहन बालक बेदर्दी गवैया एकदम बाप रे बाप तोरा खातिर हम सब यूट्यूब के रुपया तोरा दे दे बहन बालक बेदर्दी गवैया रुपया लेके अइलोगे आगे तोरा भैया सुने गे बहिनी पटना से अइलोगे अरे तोरा खातिर चांदी के पायलियो लेके अइलोगे आगे रखिया